ఫ్రెండ్స్, ముందుగా అందరికీ హ్యాపీ శివరాత్రి. ఈరోజు ఈ వీడియో వచ్చేసి మేము శివరాత్రి రోజు పూజ చేసుకున్నాము, అభిషేకం చేసామండి. ప్రొద్దున్నే గుడికి వెళ్ళేసి ఆ వీడియో అనేది చూసేసేయండి. లేట్ చేయకుండా వీడియోలోకి అయితే వెళ్ళిపోదాము. టెంపుల్ వచ్చేసిందండి. ఇదేనండి టెంపుల్, శివాలయము, హనుమాన్ టెంపుల్, అన్ని గుళ్ళు ఉన్నాయన్నమాట ఇందులో. ఇంకా ఇది ఎంట్రన్స్ అండి. ఎర్లీ మార్నింగే వెళ్ళాం కాబట్టి ఎక్కువ మంది అయితే లేరనమాట. ఇలా ఖాళీగా ఉంది టెంపుల్లో. చూసారు కదా, ఇలా వచ్చేసేసి ఇంకా అభిషేకం చేయించుకున్నాము. ఇలా అభిషేకం చేయించామండి. एतावानश्च महिमातो जायञ्च पुरुषापादोश्च विश्वाभूतान्त्रपादस्यामत्रं दिवी कृपादोधौ दैकृपापादोक्षयः भवतुनः ततो विष्णुपित्रामच्चासनानश्री ततो विराटोत्तरिचत्पश्चात् भूमितो पुरः तस्मात् ज्ञातभूतादिचः सामान्यजीवे ततो तस्मात् स्वायजं तेजो भयादतः गावहदिग्रे तस्मात् जाता जावयातं विग्रहे जातुगुणः तेन देवाय जन्तसाध्यादिगच्छेजत्पुरुषं ओं भूर्भुवस्वाहा साम्ब सदा शिवाय नमो नमः बिल्वपत्रार्पणं समर्पयामि पुष्पार्पणं समर्पयामि श्रीनन्दीश्वराय एतावानश्च महिमातो जायञ्च पुरुषापादोश्च विश्वाभूतान्त्रपादस्यामत्रं दिवी कृपादोधौ दैकृपापादोक्षयः भवतुनः ततो विष्णुपित्रामच्चासनानश्री ततो विराटोत्तरिचत्पश्चात् भूमितो पुरः तस्मात् ज्ञातभूतादिचः सामान्यजीवे ततो तस्मात् स्वायजं तेजो भयादतः गावहदिग्रे तस्मात् जाता जावयातं विग्रहे जातुगुणः तेन देवाय जन्तसाध्यादिगच्छेजत्पुरुषं ओं भूर्भुवस्वाहा साम्ब सदा शिवाय नमो नमः बिल्वपत्रार्पणं समर्पयामि पुष्पार्पणं समर्पयामि श्रीनन्दीश्वराय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमो नमः ओं भूर्भुवस्वाहा साम्ब सदा शिवाय। శివరాత్రి కదండి, శివరాత్రి కాబట్టి శివుడి దగ్గర రుద్రవత్తి ముట్టించుకున్నాం అన్నమాట. ఇలా రుద్రవత్తి ముట్టించుకోవాలండి.
చూసారు కదా, మేము శివరాత్రి రోజు ఎలా పూజ చేయించుకున్నాము. మీకు ఈ వీడియో నచ్చింది అనుకుంటున్నాను. నచ్చితే మాత్రం ఖచ్చితంగా లైక్ చేయండి, షేర్ చేయండి. థ్యాంక్ యూ.